बस कुछ नहीं यार, बस ऐसे बैठे हवं। तोला पता हे का लहरी भाई, आजकल बहुत लइका धरउत रहे। लइका धरा? अरे सबसे बड़े लइका धरा तो माँ बाप हरे यार। माँ बाप? वो कैसे आय? अउ नहीं तो का, अपन अपन लोग लइका ला माँ बाप ह अपन गोदी में धरे रहिथे। माँ बाप मन लइका धरा नो हे त अउ कोन हे? अबे वो वाला लइका धरा नो हे बे, किडनी चोर बे, जो बच्चा बच्चा मन ला चोरा के ओकर किडनी निकाल लेथे। अच्छा, किडनी चोर? हाँ, आजकल ओकर बहुत शिकायत चलत हे। अबे ओमन ककरो भी भेष में आ सकथे बे, जैसे कि साधु हो गे, भिखारी हो गे, कबाड़ी वाला हो गे, ओमन काकरो भी रूप में आ सकथे भाई। एकरे सेती भाई अपन मोहल्ला के लइका मन ला थोड़ा समझा के रखबे, ओकर शिकायत अभी बहुत चलत हे। ले चल ठीक हे भाई, मैं चलत हूँ यार। ले चल ठीक हे भाई, अब महूँ चलत हूँ, लेकिन याद रखबे। भैया, 2 दिन से भूखा भैया, कुछ खाए नहीं भैया, पैसा दे देबे का गा? भाग बे भिखारी, कहाँ कहाँ आ जाथे सारा, चल भाग। हे भगवान, हम भिखारी मन ला आजकल भीख कम, गारी ज्यादा मिलथे। वाह रे ऊपर वाला, वाह रे ऊपर वाला। तो जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर छर्री दर्री न्यूज़ चैनल म। त संगवारी हो, आजकल ऐसे सिलसिला चलत हे कि छोटे-छोटे लइका मन के किडनी ला चोरा लेवत हे। तो एकर से अपन लोग लइका ला संभाल के रखव, सतर्क रहव। काहे, चोर मन ही बहुत छत्तीसगढ़ के हर कोना-कोना म उतर गे। तो चोर मन ह कोई भी गेटअप म आ सकथे, जैसे कि साधु गेटअप म आ सकथे, भिखारी गेटअप म आ सकथे, अउ देवार के, मतलब कोई भी गेटअप म आ सकथे। तो अपन अपन लइका मन ला सावधानी से पूर्वक रखव, सतर्क रखव। त मिलथन अगला नेक्स्ट न्यूज़ म। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भैया, ए भैया, भैया, 2-3 दिन से कुछ नहीं खाए भैया, कुछ खाए बर दे दे भैया। अरे भाई, मैं भिखारी मन ला ना, भीख मंगइया मन ला भीख नहीं दंव भाई, मैं सीख देथंव। अरे यार, अतना हट्टा कट्टा तो हस यार, कुछ काम धाम काबर नहीं कर लेते? काय फालतू फालतू भीख मांगत हस भाई? अरे भाई, बढ़िया काम कर दे यार, अतना हट्टा कट्टा हवस। आज के डेट में ना रे भाई, भीख बहुत कम देथे हर आदमी, अउ गाली ज्यादा देथे। मोर कर ज्यादा कुछ तो नहीं है भाई, लेकिन बाकी कुछ पैसा है, एले रख ले रहा अउ बढ़िया से काम धाम करे भाई, जा, ठीक है? आइंदा से मत मांगबे भाई भीख, ठीक है? जा। हेलो, क्या हो जा रहा है? चलो ठीक है, उनके जैसे कई लौंडा मिल जाए काम करने के लिए। ए लड़के, ए लड़की, इधर आओ, इधर आओ। काम करेगा? अरे भाई, बढ़िया काम कर दिया, अउ बढ़िया से काम धाम करे भाई, जा, ठीक है, ठीक है, आइंदा से मत मांगबे भाई, ठीक है? काम? हाँ, करूँगा ना। जो बोलूँगा वो काम कर लोगे? हाँ भैया, बिल्कुल कर लूँगा। काम ला बताए ना, करे के लायक होही तो बिल्कुल कर लूँगा। तो तुम्हारा काम है रोज मुझे एक बच्चे ला के देना है, तो कर लोगे ये काम? हाँ भैया, कर लूँगा। आखिर बच्चा लाना कतेक बड़ी बात। भैया, बच्चा लाए बर तो मैं लान दूँ, लेकिन वो बच्चा का करबे तैं? मैं कुछ भी करूँ बच्चे का, तुम अपने पैसा से मतलब रखो, ठीक है ना? ठीक है भैया। ठीक है, अभी से लग जाओ काम में तुम। अपना हुलिया उलिया चेंज कर लो पहले। लो, ये रखो क्लोरोफॉर्म, लो रुमाल, फिर इसको ऐसे दो बार इसमें छिड़कना है, फिर ऐसे नाक में ले जाना बच्चे का, बच्चा बेहोश हो जाएगा, उसको मेरे पास लेके आ जाना, ठीक है? ठीक है भैया। अब जाओ, चलो। लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा, दौड़ा, दौड़ा घोड़ा दुम उठा के। ए बेटा, ए बेटा, एती आ तो, एती आ तो। एती आ। ए बेटा, ए दे पैसा, ए दे। चल दुकान में खाई खाबो। चल। चल। खई खाबे, खई? खई? हाँ, चल। चॉकलेट खाबे बेटा? हाँ, एक काम कर ना, आँखी ल बंद कर बेटा। हाँ, ठीक। तो सही के यार, आजकल ना ओकरे बारे में चलत पूरा चर्चा में, यूट्यूब में पूरा देखत रहे किडनी चोर के बारे में। देख तो, देख तो, वो दे चोर कसन दिखत लइका वो है। चल तो, चल तो, चल तो। ए, ए, रुक, रुक, कहाँ जात है? कुछ नहीं भैया। वो का धरे थे, का धरे? कुछ नहीं, कुछ नहीं। का धरे थे? कुछ नहीं होगा। कहाँ काय सकल ल मैं देखे हँव। भैया, भैया, भैया। हाँ, तो ठीक है रे भाई, कोई भी गेटअप मार सके करके। ये बंदा ना मोर कना भीख मांगे आ रहिस हवय। ए बोरी में का धरे? लइका, चोर, चोर, चोर। भाग गया साला बेटा। ओहो, काकर लइका रे, बेचारा रे, लेगत रहिस धर के रे। बेहोश हो गे का रे? जा, जा, काकर लइका देखबो, जा, जा। तो जय जोहार संगवारी। त संगवारी, ये वीडियो ला बनाए के मोर मन नहीं रिसे। दो तीन भाई मोला बोले रिस कि लहरी भाई किडनी चोर के बारे में वीडियो बना करके, तो मैं वीडियो बनाए हूँ यार। वीडियो अच्छा लगी तो ज़्यादा से ज़्यादा लाइक कर दो, शेयर कर दो, और जे जे भाई मन हमर लहरी की वाइन्स में आए होही त हमर लहरी की वाइन्स ला सब्सक्राइब कर लो। तब मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, और सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भूला।